ईमान मिलियो जन्नत में मिलियो त इहा ज़ात आहे बरकत वारी केतरी ॻाल्हियूं कंदासीं खुटंदियूं ई कोन इहो किस्सो त खुटण वारो आहे ई कोन छो त अल्लाह पंहिंजे हबीब खे सभिनी नबियनि जो सरवाण बणायो आहे जो सुभान अल्लाह सवा लख अंबियान में निराली ज़ात तुझिया भलारा सब बिला शक पर न आपकदार तो जहिड़ो जो सुभान अल्लाह ज़ुहर जो टाइम मझंद सुना हबीब पंहिंजी पाक न्याणी सैयदा फातिमा ज़हरा जे घर जो सुभान अल्लाह बड़ी आवाज सा चो वो कमली उड़ने वाले मोहम्मद नूर की बेटी वो अब्दुल्ला की पोती आमना के पूर की बेटी जो सुभान अल्लाह एडी शानदार जेकने अम्मा फातिमा ज़हरा सुने हबीबन जे घर अचे मौबा हुजन घर में जेकने वेठा हुजन या लेटल हुजन त सोना हबीब उथी बीही पंहिंजे न्याणी जो इस्तक़बाल फरमाईंदा इंदी हुई त महबूब सोना प्यार फरमाइंदा पेशानी ते बोसो दींदा हुया मथे मुबारक जे वारन के सिंघंदा हुया चुम्मियूं दींदा हा अज़वाज मुतराद कल या रसूल अल्लाह न्याणी सा प्यार जण बोसो जण त समझ में अचे तो पर अम्मा फातिमा ज़हरा जे मथे जे वारन के सिंघियो था इयो छो पाण फरमायो मुझे फातिमा ज़हरा जे वजूद जी खमीर जी मिठी अल्लाह जन्नत जे मुश्क मां खया जडे मां सिंघंदो आहियां त मूंखे जन्नत जे मुश्क जी खुशबू ईंदी आहे जो सुभान अल्लाह वा फातिमा ज़हरा जडे जमिया जडे जाइया तको आम बारन वांगुर को गंदो का गंदगी न को खराब पानी न आइया त मुश्क अंबर जे महकमे आइया त जिस्म ते कपड़े सा पर्दे सा आइया यो मुझे महबूब जे पाक न्याणी जो शरफा क़यामत जो निहारो थींदो आले मशर के खुदा बंदे कुद्दूस ऐलान फरमाइंदो या अहलल माश उद्दू अबसारकुम ऐश मशर वारो ऐ क़यामत वारो ऐ नबियो ऐ सिद्दीको ऐ सहाबियो ऐ नेकोकारो सालिहो सभई कंद झुकायो अखियूं झुकायो मोला छा जेला मुझे मिठे महबूब जे पाक न्याणी जी सवारी छा लगी रही जने ईंदी त मुझे हबीबन फरमायो सुरखुदा ते सवार होंदी अम्मा फातिमा ज़हरा के जेको हुल्लो पातलो होंदो जेको कपड़ो मुबारक पातलो होंदो उन हुल्ले के हजार नूरानी घेरा होंदा उन हर घेर के एक हूर रखण वारी होंदी उन जे सच्चे पासे मूसा कलीमुल्लाह जी भेण उम्मे कुलसूम खब्बे पासे हज़रत सुलेमान अलैहिस्सलाम जी न्याणी जेके पखा वेठी झलींदू मोहम्मद जी न्याणी इन शान सा महशर मैदान मां लंघंदी तो सुभान अल्लाह शान हो ऐं मकाम चाहे मकाम भी हुआ अमल केड़ो आ सजी सजी रात भी रब के याद करे कुरान पढ़े तिलावत करे नमाज पढ़े ने बिलाल साईं फजर जी अज़ान ला उठी भी अज़ान चवे अम्मा फातिमा ज़हरा पंजा नूरानी हथला मथे खई चवे मौलाए करीम तो रात जाडी नगड़ी खल्क कया अजामा अम्मा फातिमा ज़हरा नमाज पढ़ी कुरान पढ़ी ठोई न कयो आ जो
जो रात खुटी वैया मुंजा मिठा या मुझे महबूब जी पाक न्याणी यो उन जो अमल हुयो या अम्मा साइण इन 15 शबान जी रात रखा रिवायत अम्मा आयशा सिद्दीक़ रज़ियल्लाहु ताला रिवायत आंदिया इमाम हैसमी मजमा उस ज़वाज अंदर नकल कयो मुस्नद अबू यअला पंजे मुस्नद जे अंदर नकल कयो इमाम अहमद बिन हंबल रिवायत के आंदो अल्लामा जलालुद्दीन सुयूती अत्तरुल मंसूर जे आंदो सैयदना गौसुल आज़म गौसे समदानी कुतुब रब्बानी शहबाज इला मकानी अब्दुल कादिर जीलानी गुलत तालिबीन जे 39 सिफ़े ते नकल कयो शेख अब्दुल मुहद्दिस देलवी ऐं टोटियो जे मुहद्दिस आलिमन रिवायत आंदिया एक रात गुजरी अम्मा साइण अम्मा आयशा सिद्दीक़ रज़ियल्लाहु ताला अन्हा पंजे घोट मोहम्मद सां गॾु सुतिया रात जो आधी रात गुजरी अम्मा सां जो अख खुली ये पासे में ने हारे त नो वसुणा कोन घर में गोले हुजरे में ॾिठई न हुआ ॿाहिरि निकिरी मौबन के गोलण जे लाइ अज़वाज मुतरात मां हुजरन मां थींदी ता जो जन्नतुल बखी में अची पहुती छा ॾिसे सुभान अल्लाह सोना हबीब उन्हनि जो चेहरो मुबारक पत्थर ते सजदे में ज़ारो कतार रुअन पिया अखिन मां आब जारिया का बी गाल न ज़बान ते सदा इहा जारिया मौला मुझी गुनहगार उम्मत जी तोखे पारता उम्मती के ईज़ाओ अचे हुत पाण मदीने पुकारे जियो छवाए मुझा बाना तोखे कहड़ो रंज थोरवारे अबे ऐं अमर खां ज्यादा उते इंतज़ार बुरन सां भलायूं उन जो एडो बुरदबार सगोरो मोहम्मद मुंहिंजो सदा कुर्बदार बुरन सां भलायूं उन जो एडो बुरदबार अम्मा आयशा सिद्दीक़ रज़ियल्लाहु ताला अन्हा अची मथा बीठिया एक रिवायत में इया त महबूबन कलाम फरमायो आयशा तोखे इहो खौफ थियो त मां तो सां बेवफाई कंदुस या तुझे हक में खयानत कंदुस न तो इहो ख्याल रख त शायद मां के भी अज़वाज के भी ज़ोजे मोतरा दे विया न आयशा तोखे ख़बर ना है अज रात 15 शोबान जी रात या रात एडी भलारिया जो हिन रात में अल्लाह ताला मुझे गुनहगार उम्मतन जो तादाद एतरे कदर माफ फरमाइंदो जेतरे कदर बनू कलब जे बकरन जे जिस्मन ते वार आहिन एक रिवायत बी रिवायत में अम्मा आयशा सिद्दीक़ा मथा जी सुने हबीब सां कलाम कयो हबीबन मथे कद मुबारक रखयो पंहिंजे लीलायन में पंहिंजी इल्तिजाई मुनाजात में हुआ आयशा सिद्दीक़ा परेशान थी पंहिंजे बाबे सैयदना अबू बकर सिद्दीक़ के वठी आई सुनो सिद्दीक़ अकबर आयो मुझे हबीब सां कलाम करे तो आवाज जवाब न थो मिले या सहाबी जिनके मदीने में खबर पजी वई कीअं सुमंदा हर को हिकड़ो थींदो सभई गॾु थिया उमर फारूक आयो उस्मान गनी आयो उस्मान बिन तलहा आयो शेर खुदा रज़ियल्लाहु ताला अन्हा आया महबूब सुना हबीब सरवरे दो आलम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम सजदे में बदस्तूर हर एक सहाबी महबूबन के अर्ज़ला गुजारिश किया पर सुना हबीब मुनाजात के रोकी न कोन पिया हिचकियूं बधियूं पयूं बार सारो कतार रोहन पिया सुन सिद्दीक़ अकबर को या रसूल अल्लाह अमा उम्मत जे फिक्र में एतरो न रो ओए मुझा हबीब जेकी
कुछ मुने को अमल कया आहिनि ऐं जेके नेकियूं मुंहिंजो रब जे बारगाह में क़बूल आहिनि मां सभई उहे नेकियूं ऐं नेक अमल अवां जी उम्मत जे पुटनि जे हवाले थो कया हबीब हाणे त सिर मथे खणो हबीबन सिर मुबारक मथे न खणो फारूक आज़म अर्ज़ कयो या रसूल अल्लाह जेकियूं मुंहिंजी नेकियूं अल्लाह जी बारगाह में मक़बूल आहिनि मां उम्मत जे नौजवाननि जे हवाले थो कया हबीबा हाणे त सिर मथे मुबारक खणो उस्मान गनी अर्ज़ कयो या रसूल अल्लाह जेकी कुछ मूं अल्लाह जे नाले ते ख़र्च कयो आ खुदा के मुंहिंजी खैरात सदको क़बूल आ उन सदके सवाब जो सवाब अमां जे उम्मत जे हवाले थो कया उथो सिर मुबारक मथे खणो अम्मा आयशा सिद्दीका सैयदा उम्मे सलमा बिनी महबूब जे अज़वाज मुतहरात मां बिनी पंजो नेकियूं उम्मत जे औरत जे हवाले कयो आहिनि महबूबा हाणे त मथे मथे खणो महबूबन सोना सजदे खे लंबो कयो आ आहो बुका जारिया नेठ सैयदना शेर खुदा रज़ी अल्लाह ताला अन्हु के सैयदना अबू बकर सिद्दीक़ अर्ज़ कयो अली असां सब परे था थियूं हाणे मोहम्मद जी पाक न्याणीअ खे वठी आ महबूब खे सजदे मां उथारी दी त उहाई उथारे सघे थी अम्मा फातिमा त आई आ पंहिंजे बाबे जी खिदमत में अर्ज़ करे या रसूल अल्लाह मुंहिंजा महबूब अमा एतिरो रोयो छो था जेका मो खातून जन्नत जी मेहनत आ जेका पुण्य की कबूल आ पर महबूबा जेको अमा राज बुधाए छड़ियो आ मां बच्चा बि कोहाईंदम हसन ऐं हुसैन जी कुर्बानी ऐं करबला जे शहीदन जो सॼो सदको मौला महबूब तुंहिंजे उम्मत जे हवाले थी कया हाणे त सिर मुबारक मथे खणो अम्मा साजने या कुर्बानी पेश कई आ जिब्रील अमीन वही खणी आयो आ अर्ज़ करे मुंहिंजा हबीब रब अव्हां जे लाइ न्यापो मोकिलियो आ महबूबा मथो मुबारक मथे खणो अव्हां जी सॼी उम्मत बख़्शे छॾियो सुभान जो सुभान अल्लाह अजीब मामलो अल्लामा जलालुद्दीन सुयूतीउल मंसूर जे अंदर इमाम कुर्तबी लिखियो त खुदा जे हबीब उम्मत खे त बख़्शाए छॾियो हाणे उम्मत जो कम त सुणे हबीब सां वफादारी असां जी वफादारी वरी केड़ी इन रात में मुसलमान हुआ जे कने पाव खीर जो न वठी सके त कर्ज खणी बि पुट खे 200 रुपया न फटाका हण असां जी वफादारी मां तो खे अर्ज़ कया यो फटाका कॾहिं खां शुरू थिया सैयदना इब्राहिम अला नबीना अलैहि सलातो व सलाम कि जॾहिं निमरूद हथ पेर बधी डोलीअ में विझी यानी मंजनेक जे ज़रिए आड़ाह में विधो हो उन वक्त निमरूद ऐं उन जे दरबार न जश्न मल्हायो हो ऐं जश्न में हुननि फटाका ॿारिया खुदा जे नबी के वो बज़ाहिर बाग जे हवाले करे खुश थिया त असां पंहिंजे खुदा जो बदलो वरतो ऐं उन खुशीअ में हुननि फटाका ॿारिया ऐं तू मुसलमान वरी 15 जी शोबान जी रात बख्श जी वाई रात फटाका ॿारे निमरूदन खे खुश कर केर चवे मौलवी त चई गला उन्हनि जा सुकी विया पर मञण लाइ केर मुरा आहे खुदा को तो के समझ ले पर हिकड़ी गाल आहे हराम जो पैसो हराम में भी नहीं जे तू सुन्नी हलाल खाई हलाल कमाई रिश्वत के छडी सूद खोरी के छडी नाजायज जरियन के छडी हलाल में रब तो के बरकत दे बरकत केड़ी तो के बुराइन का बदकारन का बचाए मिठा कुछ खौफ कर ये न थे जो मोहम्मद सुनो नाराज थी वने कब्र में पहुंची त तो जो हशर निमरूद सां गड थे उते छा कंदे हिन दुनिया में सोच चई ने हालन जी तो के जिंदगी मिली आ ऐ मुजी मां भेड़ मां तो के अर्ज कया पंजे बच्चन जी तरबियत तो के करनी आ तो के पंजो घर सवारणो ऐ सजाणो आ मोहम्मद मिठे के राजी करणो आ
जेकॾहिं को नाराज़ थिए त नाराज़ थियण ॾे, नाराज़ न कर त रब ऐं रब जे रसूल खे न कर। पर छा तव्हां सम्झो हमेशह ज़िंदा रहंदो, मरणो न आहे। अरे मरी नेठ कब्र में पहुचंदे उते छा कंदे? जाग मुसाफिर भाऊ साथ सवेरो लॾबो, साथ सवेरो लॾबो, बतड़ू ॾई पोइ घलबो। वो जागो मुसाफिर भाऊ साथ सवेरो लॾबो। अदा अकेलो वींदे धार्मिक खां थींदे, मिट माइट नींदे, इहो देश वतन सभु छॾिबो। जागो मुसाफिर भाऊ साथ सवेरो लॾबो। मलक कहारी दो साहुन पूरे नींदो, हरगिज़ की न छॾींदो, लाश कब्र में लटबो। वो जागो मुसाफिर भाऊ साथ सवेरो